विशाखा सखी ललिता अरे सखी मिता ये बोला देख ले सखी बगीचा केते प्रकारर फुला फुटिता सखी ये आखिटा ताकी गोलाप फुला को थाई जाइलो सते ये आखिटा बहुत दुष्ट काम करछि ना सखी सखी चौला जाइकी सतरा है ए जाई मो अविवाहित सखी सते तुम मतलब तमरा मन कथा किछि कहबोनी हाँ सतरे हले सखी मुझे शुणिल मो कलिंग राज्यर लोक मैंने कुआ करे उठिले कौन एम कलिंग राज्यर लोक मैंने कहते एम कलिंग राज्यर राजकुमारी पूजा बहुत सुंदर बने कुआ करे उठिले सतर सखी मुकणती सुंदर देखा जाउची सत कहछ सतरे सत कहछ कौन सतरे शुणिब ठीक अच्छी मन देखी शुणल मु कहूची जन्म जछनारे
ଥରେ ଯୋଉ କବିତାଟିଏ କହିଲି ତୁମେ ମନ ଦେଖି ଶୁଣିଲ ତ? ସତରେ ସଖୀ କି ସଖୀ ସତରେ ଉପଭୋଗ ଆସି ମତେ ଆଜି ବହୁତ ଖୁସି ଲାଗିଲାନି ସଖୀ ଯଦି ତମର ମନରେ କିଛି ଅଛି ତାହେଲେ କହିଯାଅ ହଁ କୁହ ଏପରି କହିବାର ମାନେ ସଖୀ ସତେ ତୁମର କଣ କହିଯାଉଛଲ ଆମେ ନା ତୁମ ରୂପର ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛୁ। ସତେ ମୋ ରୂପର ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛ ଆହୁରି ଅଛି ଠିକ ଅଛି ତାହେଲେ କହିଯାଅ ମୋ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଶୁଣୁଛି ନାଇଁ ଲୋ